वास्तुशांती निमित्तेती रातभरेती नामदानेर कार्यक्रम आणि आज गुरुवर्य भगवानजी बापू योगीधाम दहिफळ खंदारे इंदूर आगमन वेगो आणि खरोखरी नगरी धन्य वेगी. जेणेकरून संताची लागता रज धूळ, वासनेचे बीज जळून जाये आणि संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. आज सणेप्रमाण ए नगरी माही खरोखर आनंद उत्सव आपण साजरा कररे छा. आणि बापू सुद्धा आपणेन अमृतवाणी आपणेन संभळायच वाळ छ. आणि खरोखर संत जेर घर आवछ, ऊ घर खरोखर एक प्रकारेती मंदिरे समान वेजावछ. करतानी जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरु योगानंद बापू की जय। सब संतन की जय। लाल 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 रे लाल सेवा लाल। लाल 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 हो लाल सेवा लाल। अरे वा। ए लाल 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 रे लाल सेवा लाल। लाल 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 हो लाल सेवा लाल। योगानंद महाराज की, सेवालाल भगवान की। लाल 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 हो लाल सेवा लाल। राम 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 रे राम राजा राम। राम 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 हो राम राजा राम। राम राम रे राम राजा राम। अरे वा। राम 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 हो राम राजा राम। खरोखर लाल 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 रे लाल सेवा लाल। खरोखर आसो पृथ्वीरो मोल वेन चलेगो। सात समुद्र पर मलाण छेनी आणि खरोखर गोर समाजेन सेवा भाया सरीको देव छेईचा। वा। माथो टेकेन जागा ऊ खरोखर भगवंते कन आणि नंतर सद्गुरु कन योगानंद बापू कन छ आपणेन. असे प्रकारेती जेरे घर संत मेहमान, ओरो घर मंदिरे समान रे. जेरे घर संत मेहमान, जेरे घर संत मेहमान. आहो, जेरे घर संत मेहमान, वा, ओरो घर आज मंदिरे समान, मंदिरे. जेरे घर संत मेहमान, जेरे घर संत मेहमान. ए जत वत साधुरो पूजन, वत वत प्रभुर मान. जेरे घर संत मेहमान. जेरे घर संत मेहमान. ए जेरे घर संतेरो पूजन, वत वत प्रभुर मान. जेरो मन विदुर समान. जेरे घर संत आहो, करतानी एर बदल हमार देवीदास भ्या जाधव, ए घरेर मालक, एंदूर सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद. बापूर सुद्धा आशीर्वाद. असे प्रकारेती जत साधुर पूजन वछ, वा, वत खरोखर प्रभु रममान वछ. वछ, वछ. आणि वत ए प्रभुरो भजन चालच, भजन. जेरे घर संत आराध्या वसंत राठोड इंदूर सामती आणि आराध्या वसंत राठोड, संध्या वसंत राठोड इंदूर सामती, ए तिन्ही बेटी सामती 100 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ हमार रामभाऊ चव्हाण इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। बापूर सुद्धा आशीर्वाद। एरो साथोसाथ पांडुरंग गुरुजी ए पांगरी तांडा इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। बापूर सुद्धा आशीर्वाद। करताणी खरोखर आज जसो आपणो पंच महाभूतेरो ई शरीर छ, ओच प्रमाणे ई घर सुद्धा पंच महाभूतेरो छ। एन सुद्धा पाच तत्व लागे हे छ। ये घरेन आपणे 3.5 हातेन सुद्धा पाच तत्व छ। आपण कतेती वीट लाये, कतेती सिमेंट लाये, कतेती पाणी लाये। करताणी ये घरे माही दिवेरी ज्योती छ, जागा झाडी हेतु, जागा झाडी हेतु हिरा न मोती छ। ये घरे माही दिवेरी ज्योती छ, जागा झाडी हेतु, जागा झाडी हेतु हिरा न मोती छ। ये घरे माही दिवेरी ज्योती छ, जागा झाडी हेतु, जागा झाडी हेतु हिरा न मोती छ। हो, ये घरेम दिवेरी ज्योती छ, जागा झाडी हेतु हिरा न मोती, हिरा न। हा, तेर बदल हमारो विठ्ठल भाऊ आढे, ए भाऊ सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी ए घरे माही दिवेरी ज्योती छ, जागा झाडी हेतु। जागा झाडी हेतु हिरा न मोती छ। ए घरे माही दिवेरी ज्योती छ, जागा झाडी हेतु। जागा झाडी हेतु हिरा न मोती छ। ए कतेरो भाटा वजी कतेरी वीट। ए बांधकाम कीदो स्लॅबेन थेट। ए घरे माही लक्ष्मी फरती छ, जागा झाडी हेतु। जागा झाडी हेतु हिरा न मोती छ। ए घरे माही दिवेरी ज्योती छ, जागा झाडी हेतु। जागा झाडी हेतु हिरा न मोती छ। आहो, एर बदल हमारो भारत चव्हाण ए भाऊ सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। बापूर सुद्धा आशीर्वाद। कतेरो भाटा, कतेरी वीट आणि बांधकाम कीदो स्लॅबेन थेट। करताणी ये घरेम लक्ष्मी फरती, लक्ष्मी। करताणी एम काई चावच? बाई भियारो चाव मत रो। ए मने माहीरो काढो कचरो। ए घरे माही दिवेरी ज्योती छ, जागा झाडी हेतु, जागा झाडी हेतु। ए घरे माही दिवेरी ज्योती। जागा झाडी हेतु, जागा झाडी हेतु हिरा न मोती छ। आहो, हमारा हरिभक्त परायण गजानन महाराज खोराड सावंगीकर इंदूर सामती 51 रुपया आणि गुलाब भ्या आढे ए भ्या सामती श्रावण चालू वेगो करताणी 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। असे खरोखर असे ए घरे मत रो चावच, मत रो केरो? बाई भियारो। आणि माहीरो, आपणे माहीर जे अवगुण रच, उ काढ नाकीन चावच, जन घरे माही लक्ष्मी फरती छ, लक्ष्मी। बाई आचो रखाड घरदार तारे। ए सुखी रे संसार रे। बाई आचो रखाड घरदार तारो। बाई आचो रखाड घरदार तारो। ओहो। बाई आचो रखाड घरदार तारो, सुखी रे संसार। ए घरेन खरोखर बाईरो असो घणो घणो माही योगदान छ। करताणी बाई आचो रखाड घरदार तारो। बाई आचो रखाड घरदार तारो। एर बदल हमारो गुरुवर योगानंदजी बापू इंदूर सामती प्रसाद। असो खरोखर हमनेन नेहमी आशीर्वाद देतो रच, गोर समाजेन सुद्धा आशीर्वाद देतो रच। 200 रुपया दच दान। करताणी खरोखर बापू हनुज हमाप आशीर्वाद रे देणु, गोर समाजेप हनुज आशीर्वाद रे द। एर साथोसाथ हमारो ज्ञानेश्वर माऊली इंदुर सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। बापूर सुद्धा आशीर्वाद। उठ परभाती बाई करी आंगोळी। ए देवे धर्मेरी काढे छ रांगोळी। जना आंगोळ दिसाव सुंदर। आई आजोर घाड घर दोर दारो। ए उठ परभाती बाई करे आंगोळी। देवे धर्मेरी काढे छ रांगोळी। जना आंगोळ दिसाव सुंदर दारो। बाई आजोर घाड घर दोर दारे। आहो। ए बाई, उठ परभाती बाई करे आंगोळी, वा। देवे धर्मेर काढे छ रांगोळी। जना आंगणो सुंदर दिखाव, सुंदर। दिखाव। करतानी खरोखर, अरे साधु, साधु, साधु संतेर सुद्धा आपणेन आशीर्वादेर गरज छ। साधु संत आपणेन आशीर्वाद नेहमी आपणेन केते रछ, आपणेन दाबते रछ। कहा कि हमारो समाज, ई समाज कुणसे दिशान जारो छ, ओ समाजेर काई दशा वेरी छ, करतानी खरोखर बापूर जर आपण केहेम चाल्या, तो आपणो भलो जाय, भलो। गुरुदेवेरे केहेम चाल।